मैं जहाँ जहाँ तक बोले हूँ कि मैं 12वीं पढ़त हूँ या मैं अभी 18 साल के होए हूँ, ऐसे करके कोई विश्वास नहीं करे। अभी तक आप मन देखू तो बीए फाइनल ईयर हो गे, छइयां भुइयां हो गे। हाँ, बिल्कुल मैं फेल नहीं हुए। एक बार अउ बतात हूँ, मैं सही में 12वीं में हूँ। अब मन नहीं मानू तो काच करूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो दीक्षा जायसवाल हमर संग जुड़ गए। पिक्चर आवत हे, का कहना चाहू? सुकवा फिल्म गाना सुपर डुपर हिट हो गए। आप पहले तो सबसे पहले। मोर फिल्म आथे सुकवा 10 जनवरी के, जेकर डायरेक्टर हे नेशनल अवार्ड विनर मनोज वर्मा जी। त सर के साथ काम करना एक बहुत ही अलग और बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, काबर कि जैसे हमन देखथन कि नेशनल अवार्ड जीते हे भूलन दी मेज मूवी देखो तो इतना कल्चर से भरे मूवी रहिस हे, इतना सारा चीज ओमा सीखे बर मिले हे हमन ला। तो सर के साथ काम करना एक सपना जैसे रहिस हे, और ऐसे लगे ही नहीं कि हमन काम करत हन। पिकनिक मनाए आए हन, हंसत खेलत पूरा शूटिंग निकल गे। जैसे सर तो बताइस, बहुत सारा परिस्थिति आत रथे शूट बर में, लेकिन हौसला नहीं हारना चाहिए। टीम जब एक साथ एकजुट रथे तो बड़े से बड़े मुश्किल पार कर लेथे। कुरैशी के साथ ये दूसरा फिल्म है, अनुभव कैसे है आप मन बताओ? बीए फाइनल ईयर से आप सुकवा है, अनुभव बताओ। शूटिंग के दौरान का का मस्ती कुछ होता है? दो बार, काबर कि कॉलेज के भी ओमे रहिस हे, एमे भी कॉलेज में सीन है। अभी तक आप मन देखू तो बीए फाइनल ईयर हो गे, छइयां भुइयां हो गे, हाँ, छइयां सुकवा हो गे, अभी आगे जान लेबे का करके हमन एक और फिल्म शूट करत हन, त हमर साथ में तो चार से पांच ऐसे फिल्म हो गए हे। तब तो मतलब शुरू शुरू में सोचे रहे हूँ कि अरे सीनियर एक्टर है, बहुत साल से काम करत आत हे, कैसे होही कैसे नहीं होही करके, लेकिन बहुत ही कंफर्टेबल रखथे, बहुत ही चीज ला समझा के हेल्प करथे। और हमर केमिस्ट्री इतना अच्छा लोग मन पसंद करथे, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद चाहत हों। ऐसे नहीं है कि मस्ती मजाक तो चलत रहिथे, बाकी बहुत अच्छा लगिस हे काम करे में साथ में। यादगार पल जो कॉमेडी मोमेंट जो हमेशा याद रही, कुछ ऐसे यादगार पल शूटिंग के दौरान जो आप मन ऐसे बात है, जब बीए फाइनल के शूट हमन करत रहिन, मतलब कुछ ना कुछ ऐसे खास चीज तो सारे फिल्म में होत रहिथे। बाकी हमन जब बीए फाइनल के शूट करत रहिन त पूरा day to night, day to night, रोज रोज हमन के शूटिंग चले, त हमन थक वक जान, ऐसे ही बात तो है, सब थकथे, पूरा टीम थकथे। बाकी जब हमर मन के शूटिंग नहीं चले या चलत भी रही, जैसे बस वाला सीन जो मोर रहिस हे ना, जब वो शूट होत रहिस हे, मैं सूत गे रहे हूँ बस में। और फिर सर, मन सर आके ऐसे वीडियो बनाथे, गौर से देखो एला, हमन यहाँ मजदूरी करत हन, ओ सूतत हे ऐसे कर, ओकर बदला में जस्ट ओकर अगला दिन नहीं, जब ओ सूतत रहिस हे कि अब एला देखो, अब कौन सूतत हे ऐसे करके। तो खाली टाइम में तो हमन ऐसे कुछ ना कुछ करत रहिथन। बाकी पूरा टीम बहुत ज्यादा मेहनत करथे, एक अकेला के मेहनत नहीं होए। जैसे हमन पर्दा में अच्छा दिखथन, ओकर पीछे डायरेक्टर होथे, कैमरामैन होथे, कॉस्ट्यूम वाले होथे, मेकअप वाले होथे, स्पॉट वाले दादा मन होथे कि अतना मतलब भागा दौड़ी ओमन के दिन भर लगे रथे, एला पानी पिलाना, ओकर चेयर ऐसे छाता वाता, मतलब ओमन नहीं रहतिन तो हमन नहीं रहतेन। हमन हन, दर्शक मन हमर काम ला पसंद करत हे तो फिर सारा मेहनत सफल कहलाथे। त बहुत अच्छा लगे। इंस्टाग्राम में एक आप मन फोटो से पोस्ट करे हो 12वीं फेयरवेल के। जी जी, एकर बारे में जानना चाहूँ, 12वीं के बाद आप मन के का विचार है, कौन सा सब्जेक्ट लूँ, का आगे पढ़ाई करूँ? मैं जहाँ जहाँ तक बोले हूँ कि मैं 12वीं पढ़त हूँ या मैं अभी 18 साल के होए हूँ, ऐसे करके कोई विश्वास नहीं करे। बोलते हैं, मतलब लबारी मारत हे ऐसे करके। बाकी नहीं, ऐसे होथे कि कैरेक्टर एक स्क्रीन एज होथे, कैमरा में अलग दिखथे, रियल लाइफ में आप मन देखो बिना मेकअप के त बिल्कुल लइका असन लग सकथन या हाव भाव से भी लइका असन लगथे, लेकिन जब एक्टिंग करथन, काम है हमर, अउ स्क्रीन एज में कॉस्ट्यूम वॉस्ट्यूम जब हमन कैरेक्टर में आथन तो एज ज्यादा लगथे। ऐसे बिल्कुल बात नहीं है, मैं 12वीं फेल नहीं होए हूँ एक बार भी। मैं जतका पढ़े हूँ लगातार मैं पास होए हूँ, तब मैं 12वीं पहुंचे। तो देख के ये बोली कि अरे अभी 12वीं मतलब फेल होए क्या? हाँ, वही वही वही, कई झन वैसने कथे, बाकी वैसे नहीं है। मैं पढ़ाई ला भी अच्छा से साथ में बना के रखता हूँ। आगे मैं 3 साल के रहें तब से मैं कथक करत आत हूँ, तो कथक में मोर बीए कंप्लीट हो चुके है। 15-16 साल हो गए मोला कथक करत हे। तो आगे मैं कला के क्षेत्र में ही आगे बढ़ना चाहूँ। एक्टिंग मोर मेन फोकस है। बाकी पढ़ाई ला बिल्कुल मैं नहीं छोड़ंव। एक नींव होना, एक बेस होना बिल्कुल जरूरी रथे कोई बर भी। तो अब बचपन से आदत है मोला, कंपटीशन वगैरह में जाऊँ तो पढ़ाई वढ़ाई ला मैनेज करना, छुट्टी अब्बड़ होए ओकर बर भी। तो अब मोर माता पिता भी सपोर्ट करत आथे, त वो बड़े प्लस पॉइंट है मोर बर कि पढ़ाई भी मोला मैनेज हो जाथे। त बिल्कुल मैं फेल नहीं होय। एक बार अउ बताथंव, मैं सही में 12वीं में हूँ। अब मन नहीं मानहू तो काच करूँ। तो संगवारी हो, सुकवा फिल्म आथे, एक बार जावत जावत दर्शक मन से करो, आप मन का कहना चाहू दर्शक मन से? 10 तारीख को हॉरर फिल्म है, थोड़ा ऐसे कुछ लगाथे परेतिन है, का कहना चाहू एक बार अउ अपील कैसे करू आप मन लोगन से? मोर यही कहना है कि जैसे आप मन ट्रेलर देखो, हॉरर है असन लगथे, ऐसे कुछ कुछ सीन डाले हैं जेमा चिल्लाथे, त सस्पेंस होथे, थ्रिलर होथे, ऐसे करके। लेकिन आप मन फिल्म देखो तो डराहू बिल्कुल नहीं। आप मन हंसात बुदबुदात आगे बढ़त जाही। हमर नारी सशक्तिकरण, जैसे मैं बताए हूँ कि फिल्म में डाले गए है, ओकर से जुड़े एक मैसेज है जेन शुरू से आखिरी तक बांधे रखही, अउ जेन हमन देना चाहत हन मैसेज, वो आगे भी दर्शक मन देखही हमर फिल्म और आगे बढ़ाही, आशा है। बस यही अपील है कि आप मन एक बार आओ और देखो, आप मन ला बिल्कुल पसंद आही, मोला पक्का पता है, बिल्कुल आना पड़ही। हाँ, धन्यवाद। आना है, 10 तारीख को आना है। और तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग, अउ नवा अभिनेता कलाकार के संग गोठ बात करबो। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक चीज अउ कि हाँ, कि कुछ भी मैं बोले हूँ या बुरा लगही तेकर बर मैं माफी चाहत हूँ। बाकी इसने ही मया दुलार, दया पीरा रखे रहिहू, आशीर्वाद बनाए रखो। धन्यवाद। धन्यवाद संगवारी हो।